कि अभियो से अपन रहन सुधार कितना हजान बाटे तनिको लाज राजबू कि छाने छाने बदले अरे तोहरो मिजाज राजबू कुछ लोग कहता कि शिल्पी राजी गाना चोरा के गइले बाड़ी तो हम एगो बात बता दी कि गाना जे कहता पांडे जी कहतरी कि हमार गाना हो तो पांडे जी के गाना ना हो ये गाना हो हम क्रेडिट देतानी नेहा राठौर जो दीदी है आप लोग देखे नहीं कि वहाँ के ज्यादा प्रचार तो वो उन्होंने ये मुखड़ा गाया था आप सर्च मारिएगा यूट्यूब पे तो वो गाई है कि छोने छोने बदले अरे तोहरो मिजाज राजबू कि धोखेबाज राजबू तो क्रेडिट हम उनको देना चाहते हैं उतना मुखड़ा उन्होंने गाया है दादी शक्ति से ये गाना रिलीज भइल क्रेडिट में स्पेशल थैंक्स उनका हमने डलवाया है नेहा दीदी को और मन से भी उनको तहे दिल से धन्यवाद करना चाहते हैं कि उनके वजह से ये गाना 50 मिलियन क्रॉस हो चुका है। हमरा बुझाता कि 10 दिन में 100 मिलियन हो जाए। ठीक बा तो हम आज ले चोरी ना करनी तो हम चोरी करके क्या करो 100% में से 90% हमरे गाना गावे के आवेला डुएट गाना हमार डुएट भी बाजेला और सोलो भी बाजेला त केहू आज ना गाले होई के शिल्पी डुएट गाना में के कंपोजिशन चोरा के सोलो गाना में गइले बड़ी आज ले केहू दाग ना लगाओ तब हम एगो गाना चोरा के कोनो राजा बन जाए आए एगो गाना बजला से थोड़े हो जाई महीना में 10 गो गाना हिट लेके पड़ी तब आदमी बाजेला और हम दिन रात मेहनत करते हैं हम चोरी पे नहीं जीते अपने मेहनत पे जीते हैं। आप लोग YouTube पे सर्च करके सुनिएगा आज के चोरी के ना इल्जाम लगावल तो हम कहला लोग हृदय कलाकार के दिल कोमल होला तो हम कोनो करेज नहीं की अगर कोमल ना रही तो इतना गाना ना बाजी तो इतना लोग ना प्यार करी पूरा दुनिया झूठ बनाई बनाई एगो आदमी झूठ बनेला से थोड़े हम झुके वाला बनी नाम हमार शिल्पी राजा मेहनत के बदौलत बनी चोरावला के बदौलत ना झुकेगा नहीं साला नहीं झुकूंगी मैं कहे बा कि कहे के प्यार चाहिए खड़े खड़े मारे कही लोग खाली खड़े खड़े वही लाइन से कहे जाते हैं लेकिन ना कहो भैया लोग समझ गइल बा आजान जान सबे नौजवान भैया लोग ना प्यार करेला एने अंकल जी लोग बैठल बा बूढ़ से जवान लइका बच्चा सबके जवान पे हमर नाम बस सब लोग प्यार करला घर में हमर चाची लोग दादी लोग ले हमर नाम जानेला वो लोग सुनेला भौजी लोग रोटी बेले त गाना सुनेला कहे कितना हजाना बाटे तनिको लाज राजबू छोने छोने बदले आहारो मिजाज राजबू धोखेबाज राजबू धोखेबाज राजबू तहरा दत्त से यही से कहतनी तहरा दत्त से भय माज राजबू मिजाज राजबू उड़न बाज राजबू उड़न बाज राजबू उड़न बाज राजबू ए बोलो भैया अरे मन करे छोड़ दी कि कायल पढ़ाई अरे हो स्कूलिया में अरे बहुत लड़ाई कि धोखे को न करते खिंचने मत मत हम तेरा दादा देले बा तारा अखिया के तारा अखिया के तारा अखिया के दादा राजा झगड़ा देले बा कहे बा
कि अभी उमर बाटे पढ़े वाला हो आगे बढ़े वाला ना लाभ करे वाला। ई हमरो पर शूट करता। अबे हमार उम्र बाटे सीखे के सीखता नहीं। इना की चोरी करी, चोरी करके थोड़े होला कि रोग के तोहरा दवाई कि हम ही करब पाए तब खाना हो गई कि तू ही राह हम पना हो गई, तू ही राह हम पना हो गई। काला ओढ़नी के मोरनी दीवाना हो गई। तू ही राह हम पना हो गई, काला ओढ़नी के मोरनी दीवाना हो गई। कि घर भर के पूरा जीमा कि हमरे कपार बा कि सुन मरद देहि में दर्द ऊपर से बुखार बा कि तोहा छोटा लइके साथे नवटन के राजा जी पूरा गांव में बनी बनी राजा जी। छोटे छोटे बदले तोहरो मिजाज रजब धोखेबाज रजब उड़नबाज रजब धोखेबाज